अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अला इन्ना औलिया अल्लाहि ला खौफुन अलैहिम वला हुम यहज़नून। अल्लज़ीना आमनू व कानू यत्तकून। सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल करीम व नहनु अला ज़ालिका मिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम बारिक अला सय्यदिना व नबियिना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। सल्लिमू या कौम बल सल्लु अला सदरिल अमीन मुस्तफा मा जा इल्ला रहमतल लिल आलमीन। दुरूद शरीफ आवाज़े बुलंद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम बारिक अला सय्यदिना व नबीना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। निहायती वाजिबुल एहतराम मुअज़्ज़ज़ उलमाए किराम आई बिरादरान इस्लाम, प्यारा मुसलमान भाईरो, अजीजो, दोस्तों, अजो की हिना बाबरकत महफिल में मूं गुनाहगार तमाम प्यारी जमात जे आडो अल्लाह ताला जल्ल जलालहु अमन वालू जे पाक कलाम कुरान मजीद जूं आयतूं सगोरियूं तिलावत कयूं आहिनि। इंशा अल्लाहुल अज़ीज़ उन्हनि जे बारे में तव्हां जे आडो आऊं कुछ बयान करण चाहियां थो। मुखे दुआ कयो अल्लाह तबारक व तआला जल्ल जलालहु अमन वालू शान पंहिंजे प्यारे महबूब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे सदके में हक ऐं सच चवण जी रब्बुल आलमीन मुखे तौफीक नसीब फरमाए। तव्हां खे असां खे सभिनी खे अल्लाह साईं चाल पंहिंजे महबूब पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे तुफ़ैल हक ऐं सच ॿुधी उन ते अमल जी तौफीक अता फरमाए। अल्हम्दुलिल्लाह सुम्मा अल्हम्दुलिल्लाह। हिन जाइ ते तव्हांजो असांजो सभिनी मुसलमाननि जो अचण खास दीनी मकसद जे लाइ आहे। को बि दुनिया जो मतलब कोने। अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जे रज़ा जे वास्ते जलसे कराइण वारनि भी ख़र्च कयो आहे ऐं अवां पंहिंजी प्यारी निंड फिटाए पंहिंजा बिस्तरा घर हंध छॾे ओजागो करे अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जे रज़ा जे लाइ आया आहियो। पाण उम्मीद कयूं था रब्बुल आलमीन जे दरबार में त खुदा ताला तव्हांजी असांजी सभिनी जी अॼोकी हाज़िरी क़बूल फरमाए। ऐं यकीनी ॻाल्हि आहे त हीअ रहमतुन ऐं बरकतुन वारी महफ़िल आहे। हितां पाण ख़ाली कोन मोटंदासूं। अल्लाह जे हबीब जे फैज़ ऐं बरकत सां जॾहिं हितां वापसि वेंदासूं त पंहिंजूं झोलियूं रहमत सां भरपूर करे पोइ वेंदासूं। अदा ही प्रोग्राम तमाम कंहिं ख़ुश नसीब इंसाननि खे अता थींदा आहिनि, नसीब थींदा आहिनि, मिलंदा आहिनि।
एक तो हेड़ा प्रोग्राम तमाम घट चन था उहे के नेक बख्त शख्स आहिनि जेके पंहिंजे हड़ऊं वड़ऊं कोशिश करे ज़ाती ख़र्च करे मेहनत करे ऐं ही प्रोग्राम सजाइनि था ऐं वरी ॿुधण जे लाइ उन्हनि खे अल्लाह ताला तौफ़ीक़ नसीब फरमाईंदो आहे जंहिंजो मुक़द्दर ऐं भाग भलो हूंदो। मूं तव्हांजे आॾो ॿ आयतूं सॻोरियूं क़ुरान पाक जो तिलावत कयूं आहिनि उन ॿिन्ही जो तर्जुमो तव्हांखे अर्ज़ कंदुसि उन खां बाद में जो कुछ भी अल्लाह ताला मूंखे चवरायो सो तव्हांजे आॾो पेश कंदुसि। तव्हांखे अपील कंदुसि त माशाअल्लाह तव्हां वॾो इज्तिमा आहे बेमिसाल इज्तिमा आहे अमी जेतिरा घणा आयो ओतिरे घणे आवाज़ में गॾिजी मूंसां पढ़ो सभई चओ सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। दिल खोले सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। अल्लाह ताला जल्ल जलालहू अमन वालो पांजे पाक कलाम में इरशाद फरमायो अला इन्ना औलिया अल्लाह ला खौफुन अलैहिम वला हुम यहज़नून। अला इन जी माना आहे खबरदार छो होशियार छो जागो तवज्जो कयो। अॻिते आहे इन जी माना है बेशक अला इन्ना औलिया अल्लाह खबरदार खबरदार बेशक जेके अल्लाह पाक जल्ल जलालहू अमन वालहू जा दोस्त आहिनि। केर बाचो अल्लाह जा ॾाढे ॻाल्हायो हिजाब न कयो ॾाढे ॻाल्हायो। अल्लाह ताला फरमायो खबरदार बेशक जेके भी अल्लाह जा दोस्त आहिनि अल्लाह ताला फरमाए तो ला खौफुन अलैहिम उन अल्लाह जे दोस्तन ते हिन दुनिया जे तख्ते में कहीं भी किस्म जो को खौफ न है वला हुम यहज़नून। ऐं ये अल्लाह पाक जल्ल जलालहू अमन वालो जा दोस्त आखिरत में क़यामत जे दिहाड़े भी गमगीन को न थींदा। सुभान अल्लाह जो आवाज बड़ी वधीक अचणु खपे। अल्लाह जे दोस्तन के हिन दुनिया में भी खौफ कोने आखिरत में भी उन्हनि के का ॻणती को गम को खौफ कोन हूंदो। हाणे इहो तव्हां थोड़ी देर खां पोइ ॿुधंदा त अल्लाह जा दोस्त केर आहिनि लेकिन अव्वल तव्हांखे इहो ॿुधाया त छो भला अल्लाह जे दोस्तन खे छाजे करे खौफ कोने को। मुंहिंजा दोस्त अज़ीज़ असल ॻाल्हि ही आहे त रब करीम जल्ल जलालहू अमन वारो जी ज़ात बाबरकात उन पंहिंजे दोस्तन खे दुनिया जे हर खौफ खां हर खतरे खां हर गणतीअ खां हर परेशानीअ खां बेखौफ बनाए छॾियो आहे। उन जो असल सबब इहो आहे जो अल्लाह जा दोस्त सिर्फ़ ऐं सिर्फ़ पंहिंजे अल्लाह खां डिॼंदा आहिनि। पोइ रब्बुल आलमीन चवंदो आहे मुंहिंजा बाला तूं मां हिकिड़े खां डिॼो त उन मां रब्बुल आलमीन जी ज़ात जे हिकिड़े खौफ जे करे तोखे सारे जान जे खौफन खां बचायो वेंदो।
असांखे खुदा याद कोन्हे, असीं पंहिंजे रब खां गाफ़िल आहियूं, असीं पंहिंजे रब खे विसारे वेठा आहियूं, खुदा जा फर्ज अदा को नथा कयूं, वाजिबात अदा को नथा कयूं, मनहियात जी परवाह काने, अवामिर जो असांखे को ख्वाब ख्याल कोने को, अल्लाह पाक कहिड़ी शइ हलाल कई आहे उन जी परवाह नाहे, रब कहिड़ी शइ हराम कई आहे उन जी परवाह नाहे, अल्लाह जो कहिड़ो अमर आहे इन जी असांखे परवाह नाहे। मुंहिंजा दोस्त, इन्हीअ जे करे असां उन औलिया अल्लाह जे ज़िंदगीअ ते अजब था कयूं, हैरत था कयूं त कीअं हुननि खे ख़ौफ़ कोन्हे को। असांखे त कर्ज़ जो बि ख़ौफ़ आहे, मर्ज़ जो बि ख़ौफ़ आहे, दोस्त जो बि ख़ौफ़ आहे, दुश्मन जो बि ख़ौफ़ आहे, पुलिस जो बि ख़ौफ़ आहे, वॾेरे जो बि ख़ौफ़ आहे, बुख जो बि ख़ौफ़ आहे, केतिरा दुनिया में ख़ौफ़ आहिनि जो उन ख़ौफ़ में असीं मुब्तला लॻा पिया आहियूं। अल्लाह ताला फरमाए थो माना इन में कंहिं जो क़सूर कोन्हे को, तो हिन पंहिंजे दिलि में जेकॾहिं अकेले रब करीम जो ख़ौफ़ पैदा करी त रब तोखे सॼे जहान जे ख़ौफ़नि खां बेख़ौफ़ करे छॾींदो। असां अल्लाह जे आॾो कोन था झुकऊं, पोइ पुलिस जे आॾो बि झुकिया पिया आहियूं, वॾेरे जे आॾो बि झुकिया पिया आहियूं, ॾाढे माण्हू जे आॾो बि झुकिया पिया आहियूं, ज़ालिम जे आॾो बि झुकियल आहियूं। पर जेकॾहिं असीं हिकिड़े रब करीम जे आॾो झुकी पऊं त ख़ुदा असांखे राज्यनि जे झुकण खां पनाह में रखी छॾे। हज़रत शाह अब्दुल लतीफ़ इटाई साहब रहमतुल्लाह अलैह फरमाईंदो आहे त छा खां वञी छो तूं ॿेली बिही ॿियनि जो, वठो कंजक करीम जी जग जो वाली जो, सौखो हूंदो सोच जो इश्क अल्लाह सी। अल्लाह जो इश्क जंहिंखे आहे, ख़ुदा जी मोहब्बत जंहिंजे सीने में आहे, रब करीम खे जेको यादि कंदो, बाबा जी खे पटी दे जा शानियत सवेर लॻो पिया किले खे, बच्चा छा तो थोरो परे थी वञे, मुंहिंजी ॻाल्हियूं ॿुध, किलो टुटी पवंदो, सॼो किरी पवंदो। चाचा सिधो थी वे, थोरो सिधो थी वे, ओ चाचा तूं वरी लकड़े खे टेकंदी आहे, लकड़ो किरी पवंदो। तंग त कोन था थो न बाबा, बेज़ार छो त मां हलां, तव्हां बि ॻोठ पहुचो, महिरबानी करे थोरो चुस्त थी वियो। सुभान अल्लाह था कयो, ॾाढे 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 सुभान अल्लाह कयो। अल्लाह सही जल जलालहु व मन वालहु, सारी कायनात जो मालिक आहे। चओ सुभान अल्लाह। मुंहिंजा सोहणा हिकिड़े बुज़ुर्ग जो कौल आहे, अल्लाह जे बाने जो कौल आहे त माण्हू चवंदा आहिनि त बाबा ॿ गिदरा मुठ में न ईंदा। अवां जे मुल्क में बि ॻाल्हि इहा हूंदी, छा ॿ गिदरा मुठ में न ईंदा, पर उहो बुज़ुर्ग चवंदो इहा ॻाल्हि ग़लति आहे। ॿ गिदरा छो न मुठ में ईंदा? साईं कीअं भला तूं असांखे सम्झा? अब तव्हांजो ख्याल आहे त ॿ गिदरा मुठ में तव्हांखे नथा अचनि, पर आउं तव्हांखे सवलो ॾस थो ॾियां, भली वल में ॿ गिदरा हुजनि, 3 गिदरा हुजनि, 4 गिदरा हुजनि, अवां वल खे पाड़ा पटे खणी खड़ो त सभई गिदरा तव्हांजे हथ में। अब आहे या न आहे? वल खे खणी पाड़ो पटे, उहा सॼी वल छिके मथे हथ में जल। ॿ गिदरा छा 10 गिदरा हूंदा त बि तुंहिंजे हथ में अची वेंदा। ऐं मुंहिंजा दोस्त अज़ीज़, हीअ बि आई ॻाल्हि आहे, जेकॾहिं तोखे कुझु खपे त रब करीम जो गुलामो बणिजी वञो, रब जो फर्मा बरदार बणिजी वञो, रब जा अहकाम क़बूल कर, ख़ुदा पाक जी इबादत कर, ख़ुदा जो ज़िक्र कर, ख़ुदा जो चवण कर। रब्बुल आलमीन फरमाईंदो आहे तोखे जहान जे ख़ौफ़न खां त बचाए छॾियां, पर जेकॾहिं तूं मुंहिंजो ताबेदार थी पवंदो आहे त राज तुंहिंजे कढ लॻी पवंदा।
जिंदा आई तब तो जी मानू इज्जत कंदा जे जहान छड़े भी तू तभी मानू तो जी इज्जत कंदा छाजे करे जो सारी रात सुबहान जागी जल याद कयो उन्हनि जी अब्दुल लतीफ चवे मिट्टी बिलधो माल वो कोड़े छड़ कुर्बान अचो आसन तल जे जय मानू ये फानी जिंदगी फना वारी हयाती अल्लाह पाक जे ला वक़फ करे छड़ी इन फना वारी जिंदगी के रब्बुल आलमीन जे हवाले करे छड़ी अल्लाह ताला कुरान करीम में फरमाइंदो आ फलनुहयियन्नहु हयातन तय्यबतन ओ मुजाबाना ये फना वारी जिंदगी ऐ फना वारी हयाती तू मां अल्लाह जे हवाले कर तब मरण खां पो मां रब करीम तो के एड़ी हयाती बख्शींदो आया जो मरण का पोइ भी तू जिंदा हूंदो आई फलनुहयियन्नहु हयातन तय्यबतन उन अल्लाह जे फरमा बरदार बांधे अल्लाह अल्लाह करण वारे बांधे जिक्रुल्लाह करण वारे बांधे खुदा के याद करण वारे बांधे के मरण का पोइ भी रब हयाती बख्शींदो आहे जो सबूत कुरान पाक में मौजूद आहे या छा जी बरकत आहे चओ ज़िक्र जी ॾाढे जो छाजी बरकत आहे ज़ोर सां चओ पाण ज़िक्र खे छॾे ॾिनो आहे अला यादि कोन्हे खुदा जो यादगीरो ही कोन्हे वॾो क़ुरान जो चयो इमिल शैइन इल्ला युसब्बिहु बिहम्दिही वलाकिन ला तफ़क़हून तस्बीहहुम अल्लाह ताला फरमाइंदो आहे दुनिया में जेका भी शय आहे उहा हर का शय इंसान खां सवा ऐं जिन्न खां सवा बाक़ी ॿी जेका भी दुनिया में शय आहे उहा सभ का शय अल्लाह जो ज़िक्र कंदी आहे पर तवा के समझ में कोन तो अचे जेकॾहिं मुंहिंजा दोस्त भी को पखी ॿोली थो करे वो अल्लाह जो हमद थो करे जेकॾहिं को जानवर आवाज़ थो करे अल्लाह जो हमद थो करे पर जेकॾहिं का सुकल काठी आहे ऐं हवा लॻे थी पई उन मां सरड़ाट जो आवाज़ अचे थो पियो हक़ीक़त में उहो सरड़ाट नाहे बल्कि अल्लाह जो ज़िक्र कंदी आहे क़ुरान तो चवे अवां खे सम्झ में नथो अचे बाक़ी सभ का शइ अल्लाह जो ज़िक्र कंदी आहे अवां जे हिन मुल्क जो लाड़ जे इलाके जो बुजुर्ग आहे खोरवाह तव्हां खे वेझो आहे उन खोरवाह जे घर में बिजारी शरीफ हुई उन बिजारी शरीफ जो आलिम हो मौलाना अली मोहम्मद महरी चओ सुभान अल्लाह इहो इन आयत जी तशरीह थो करे व इमिल शैइन इल्ला युसब्बिहु बिहम्दिही ॿ ॻाल्हियूं उन बुजुर्ग जूं ॿुधाए पोइ मां मतिलब ते अचां थो अवां ॿुधंदव या न ॿुधंदव और सुभान अल्लाह जोर सां चओ अल्लामा बिजारी वारो अली मोहम्मद महरी फरमाए तो पीघड़े में बार बोले तू ही तू ही तू ही तू चरखड़े में नार बोले तू ही तू ही तू ही तू पैसा तो सुन थो घुराव सुभान अल्लाह भी नथा चओ जदों ॿार अम्मा जी झोली में हूंदो आहे ऐं मां हुनखे पिंगे में सुम्हारींदी आहे पर ॿार तो जे ख़्याल में रोईंदो आहे उहा उहा कंदो आहे रड़ियूं कंदो आहे मां सम्झंदी आहे बुख लॻी आहे मां सम्झंदी आहे खीर थो वठे पियो पर बुज़ुर्ग फरमाए थो तन अबा हिकिड़ो कमु कयो इन चांहि वारे खां चांहि खसियो अबा चवण ई कोन था कयो पोइ तव्हां मुंहिंजे वाइज़ ते असर किथे कंदो को उथी हमरा अली खां मथे स्किटली त खसेसि को आहे को उथे को आहे ॾिसां था हुनखे वारो को वठोसि पकड़ियोसि खुदा का मदीने पाड़ पटे चओ आमीन मदीने को न वेंदव छा ऐं त दुआ थो कयां खुदा मदीने पाड़ पटे चओ आमीन अॼु हिनखे वापार जी लॻी आहे कोप खयो खड़काईंदो माण्हुनि जो ईमान जो ख़राब
मुझा सोना मुझे वाइज़ में मुझे तकीर में मुखे ॾाढी ॾुखी ॻाल्हि लॻंदी आहे जो माण्हू को उथे को वेहे को कोपर खटकाईंदो अचे को वापार कंदो अचे। न, इस्लाम जी दीन जी ॻाल्हि सिखण आयो का दीनी ॻाल्हि कयो। बुजुर्ग छा थो फरमाए वरी ॿुध, पींघड़े में ॿार बोले तू ही तू ही तू ही तू, चरखड़े में नार बोले तू ही तू ही तू ही तू। या हुजी मोमिन मुवाहिद या हुजी काफर कटो, या हुजे काफर कटो, मोह मथे दरबार बोले तू ही तू ही तू ही तू, चरखड़े में नार बोले तू ही तू ही तू ही तू। अब सच ॿुधा, अल्लाह जो वली सच थो चवे या ग़लति थो चवे? ॾाढे चओ, ॾाढे चओ। हाणे भला हिकिड़ो दफ़ो तूं बि मूंसां गॾिजी चओ, पींघड़े में नार बो पींघड़े में ॿार बोले तू ही तू ही तू ही तू, चरखड़े में नार बोले तू ही तू ही तू ही तू। गूंज हिकिड़ो पखी आहे, गूंज छा बाबा? टोला करे हलंदा आहिनि ऐं पाण में ॿोलियूं कंदा वेंदा आहिनि। बुज़ुर्ग फरमाए थो, कूंजड़ काछे वञी मंझे रोहरा माणा बधा, रोहरा माणा बधा। चओ सुभान अल्लाह। कूंजड़ काछे वञी मंझे रोहरा माणा बधा, रोहरा माणा बधा, तार में टी तार बोले तू ही तू ही तू ही तू, चरखड़े में नार बोले तू ही तू ही तू ही तू। पींघड़े में नार पुकार बोले तू ही तू ही तू ही तू, चरखड़े में नार बोले तू ही तू ही तू ही तू। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। अञा थोरो ॾाढे सुभान अल्लाह। अब हकीकत ॻाल्हि हर शइ अल्लाह जो ज़िक्र कंदी आहे। कंहिंजो ज़िक्र कंदी आहे? गाफ़िल आहियूं त पाण हुनजो, असीं इंसान गाफ़िल थी विया आहियूं। मज समुंडनि साइड़ा ऐं सिधूं सिंगारियूं, ऐं सिधूं सिंगारियूं। चओ सुभान अल्लाह, ज़ोर सां चओ सुभान अल्लाह। अल्लाह पाक जी ज़ात बाबरका जी हर शइ हमद कंदी आहे। मज समुंडनि साइड़ा ऐं साइड़ा नंढियूं नंढियूं बछियूं थींदियूं आहिनि। मज समुंडनि साइड़ा ऐं सिधूं सिंगारियूं, ऐं सिधूं सिंगारियूं। मुंहिंजा दोस्त थी सीर में सीर में सैसार बोले तू ही तू ही तू ही तू, चरखड़े में नार बोले तू ही तू ही तू ही तू। सभई तव्हांखे सवाब जो हिकिड़ो दफ़ो चओ तू ही तू, ॾाढे ॾाढे चओ। केरु? चओ अल्लाह। केर बाबा? मज मोहब्बत चओ बहेरी हयो कयूमुल कदीर, हयो कयूमुल कदीर। पाण खे थो चवे मज मोहब्बत चओ महेरी हयो कयूमुल कदीर, हयो कयूमुल कदीर। हे अली मोहम्मद नालो अथसि, हे अली अज़कार बोले तू ही तू ही तू ही तू, पीघड़े में बार बोले तू ही तू ही तू ही तू।
खेड़े में नार बोले तू ही तू ही तू ही तू, पीछड़े में मार बोले तू ही तू ही तू ही तू। औलिया अल्लाह जी हा बोलिया चो सुभान अल्लाह। उथन तभी अल्लाह के याद कन, बेअन तभी खुदा के याद कन, सुमन तभी खुदा के याद कन, 24 कलाक रब करीम जो जिक्र कन। रब ताला तनी तो फरमाए अला इन्न औलिया अल्लाह ला खौफुन अलैहिम वला हुम यहज़नून। ये जेके मां अल्लाह पाक जा दोस्त हन 24 कलाक मो रब के याद कंदा हन। मां रब करीम जी ज़ात बरकात न दुनिया में उनके वो मकाम ॾींदो हा जो कहीं जो उनके खौफ को न हूंदो आ। ऐं उहे अल्लाह जा वली आखिरत में भी बेखौफ ऐं ख़तर हूंदा। जे दर ते ईंदो, रब जी इबादत कंदो, रब्बुल आलमीन खे ज़िक्र फ़िक्र में याद कंदो। अल्लाह ताला फरमाईंदो आहे मुंहिंजा बांधा पोइ मां तोखे हिन दुनिया में भी बेखौफ कंदो आहियां। न तोखे कंहिं अमीर जी परवाह, न कंहिं ज़मींदार जी परवाह, न कंहिं दौलतमंद जी परवाह, न कंहिं चोर जी परवाह। तोखे हिकिड़े रब करीम जी ज़ात बाबरका जो खौफ आहे, सॼे जान जे खौफन खां पाक आहीं। मौलाना शेख सादी रहमतुल्लाह अलैह हिकिड़ो वॾो बुज़ुर्ग जी गुज़रियो आहे। उन पंहिंजे किताब में लिखियो आहे त हिकिड़े शख़्स ॾिठो, हिकिड़े शख़्स खे शींहं जे मथां चढ़ियो पियो अचे। पाण चढ़ो गॾ ते, घोड़े ते, कार ते, लेकिन उहो शख़्स शींहं जे मथां सुवार आहे। शींहं कंध हेठि कयो हुनखे खयो पियो अचे। उन बुज़ुर्ग हुन खां पुछो आहे बाॾे ख़बर ओ शींहं ते सवारी करण वारा कॾहिं खां वठी करे तुंहिंजो ऐं शींहं जो पाण में ठहराव थियो आहे? शींहं छा कंदो आहे? माण्हू खे फाड़ींदो आहे, माण्हू खे मारींदो आहे, माण्हू खे टुकर टुकर कंदो आहे। परे खां ॾिसे तो हुनखे मारे विझे, पर हे त कमु ई ॿियो जो शींहं ते चढ़ियो पियो अचे। हू अजब में पुछेसि थो ॾे ख़बर तुंहिंजी शींहं सां कॾहिं लाकू ठहराव थियो आहे? उन बुज़ुर्ग चयो आहे ॻाल्हि ही आहे जॾहिं खां वठी करे अल्लाह पाक ई मुंहिंजो ठहराव थी वियो आहे, सभु का शइ मूंसां ठही वई आहे। यानी जॾहिं खां वठी करे रब मुते राज़ी थियो आहे, रब करीम जी ज़ात जो मां बंदो बणिजी चुको आहियां, अल्लाह जो सचो गुलाम बणिजी चुको आहियां, बानो बणिजी चुको आहियां, अल्लाह जी इबादत करण वारो थी चुको आहियां, रब जे दर ते झुकियो आहियां। रब करीम मूंखे सॼो जहान झुकाए ॾेई छॾियो आहे। तूं आज़माए त ॾिस, इन्ही नियत सां न कजां त माण्हू मुंहिंजा ताबेदार थियनि, नियत इहा कजां त रब राज़ी थिए। छा राज़ी थिए? ऐं अल्लाह जा बाना इहो ई चाहींदा हुआ, रब राज़ी थिए। केरु राज़ी थिए? हिकिड़े वीचारे दरवेश चयो आहे, बाना छा था चवनि, हे कर मिले त रब मिले, जे सभु मिलियो त छा थियो? सुभान अल्लाह चवंदा हलो। हे कर मिले त रब मिले, जे सभु मिलियो त छा थियो? दुनिया में दिल जो मतलब अगर पूरो थियो त छा थियो? अल्लाह जे ज़िक्र में मज़ो आहे, अल्लाह जी इबादत में लुत्फ आहे। अल्लाह जी इबादत इंसान खे अलाए किथे पहुचाईंदी आहे त अल्लाह से इल्म जे लाइ थो फरमाए, ये ज़ाकिर बाना शाकिर बाना, खुदा जी इबादत करण वारा, ला खौफुन अलैहिम वला हुम यहज़नून। ॿुधी छॾियो इन मुंहिंजे दोस्तनि खे न को हिन दुनिया में खौफ आहे, न को आख़िरत में खौफ आहे। हाणे हेॾे बुॾे ॾेहारियो, ऐं हिकिड़ो तव्हां खां सुवाल कयां थो, मूंखे सची दिलि सां सवाल जो जवाबु ॾिजो। पीरनि जो पीर महबूब सुबहानी अब्दुल कादिर जीलानी ॿुधल अथव? सुञाणोसि था? शब्द त कोन था चओ, सभई चओ सुभान अल्लाह। अॼु हीअ गौसल आज़म जीलानी रज़ी अल्लाह ताला अन्हु जे शान में
असांजे दोस्तन सहीमन फकीरन ये खैरात रखी आहे ऐं हुननि जो मक़सद आहे त न अॼोकी कचहरी में पीरान पीर जो शान ॿुधूं। ॿुधंदव न बाबा? फकीर जो जहिड़ो हाल आहे तव्हांजे आॾो पेश कंदुसि। अल्लाह तबारक व तआला मूंखे गौसल आज़म जो सच्चो गुलाम बनाए, तव्हांखे बि बनाए। सभई चओ सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह व सल्लम अलैका या हबीब अल्लाह। अल्लाह ताला ने आयत में वलियन जो जिक्र फरमायो आहे त अल्लाह जा वली, अल्लाह जा दोस्त ला खौफुन, उनके को खौफ कोन हूंदो आहे, वला हुम यहज़नून। या त आम वलियन जी ॻाल्हि आहे। पीरान पीर आम वलियन जो कोने, आम वलियन में कोने पीरान पीर तो वलियन जो भी सरदार आहे। जो वलियन जो भी जोरा सा चओ। मुखा न पुछो, पुछो मौलाना जलालुद्दीन रूमी का। अल्लामा जलालुद्दीन फरमाइन था गौसे आज़म दरमियाने औलिया चू मुहम्मद मुस्तफा दर अंबिया। ओ दुनिया वारा जेकॾहिं मां जलालुद्दीन खां पुछी थो त मां तोखे ॿुधायां गौसल आज़म जो वलियन में इहे मक़ाम ऐं मर्तबो आहे जीअं नबियन में मुंहिंजे मुहम्मद करीम जो मर्तबो आहे। अब्दुर्रहीम जी ॿोली न आहे, हे कंहिं मुन्ना मौलवीअ जी ज़ुबान न आहे, हे कंहिं आम माण्हूअ जी ॻाल्हि न आहे, आरिफ़ रूमीअ जी ॻाल्हि आहे। गौसे आज़म दरमियाने औलिया तू मुहम्मद मुस्तफा दर अंबिया। चवे तो जड़े नमूने सा मुझो मुहम्मद अरबी नबियन जो सरदार आ त अड़े तरीके सा बगदाद वारो शहनशाह अब्दुल कादिर जीलानी भी वलियन जो सरदार आ। आई इहा हिकड़ी ॻाल्हि तव्हांखे ॿुधाईंदो हलां त विलायत इहो हिकिड़ो मक़ाम आहे। मौलवी हिकिड़ो दर्जो आहे, मुफ्ती हिकिड़ो दर्जो आहे, अल्लामा हिकिड़ो दर्जो आहे, मुजादा पीर हुजण इहो हिकिड़ो दर्जो आहे। अहिड़े तरीक़े सां वली हुजण इहो बि हिकिड़ो दर्जो आहे। गौस हुजण, कुतुब हुजण, अब्दाल हुजण, औताद हुजण, कुतुब हुजण, इहे दर्जा आहिनि, डिग्रियूं आहिनि। ऐं तोखे ॿुधाए छॾियां इहे वलायत वारी डिग्री जेका आहे कमाए हासिल कान कबी आयो, अल्लाह पाण ॾींदो आहे। अगरचे वो अल्लाह जो वली, अगरचे वो अल्लाह जो वली इबादत भी कंदो आहे, कमाई भी कंदो आहे, मेहनत भी कंदो आहे, ओजागा भी कंदो आहे, तहज्जुद भी पढ़ंदो आहे, इशराक भी पढ़ंदो आहे, अल्लाह अल्लाह भी कंदो आहे, घड़ी खन खुदा खां गाफिल भी न हूंदो आहे। पर उनखे इहा विलायत कमाई ते कान मिलंदी आहे, इहा अल्लाह जी अता है, जंहिंखे अता फरमाए तंहिंखे मिलंदी आहे। जेके भी वली आहिनि, अज तो खुसूसन जिक्र पीरान पीर जो आहे, पर पीरान पीर खां अलावा भी जेके भी खुदा जा वली आहिनि उनखे जेका विलायत मिलंदी आहे सा खुदा पाण विरहाए ॾींदो आहे, कमाई सां हुनखे कान मिलंदी आहे। वादा जंहिंखे अल्लाह पाण वली बणाए तंहिंजी माना त खुदा जी मर्ज़ी सां वली थियो आहे। इन्हीअ जे करे त मुंहिंजो रब्बुल आलमीन पाण थो फरमाए कुदसी हदीस आहे, मन आदाली वलियन फक़द आज़नतुहु बिल हर्ब। अल्लाह ताला पाण फरमाईंदो आहे त जेको मुंहिंजे वलीअ सां दुश्मनी कंदो आहे
मां अल्लाह पाक जल्ल जलालुहु अमन वालुहु उन वलीअ जे दुश्मन सां जंग जो पढ़ो ॾींदो आहियां, जंग जो ऐलान कंदो आहियां। मुंहिंजे वलीअ जे दुश्मन सां मां रब जी जंग आ। ओ मुंहिंजा मुस्लमान जाती जे इलाइक़े जा मुस्लमानो, आओ तव्हां खां पुछां थो, ख़ुदा खे हाज़िर नाज़िर सम्झी ॿुधाइजो, जेको अल्लाह सां जंग कंदो सो खटंदो या हारींदो? ॾाढे चओ, ज़ोर सां चओ। माना अल्लाह सां जंग करण वारो कॾहिं बि न खटंदो, वो हारींदो, शिकस्त खाईंदो। इन जी माना छा निकिती, नतीजो छा निकितो त अल्लाह जे वलीअ जो दुश्मन सदाई नाकाम आ, वलीअ जा दुश्मन सदाई हेठि आहिनि, वलीअ जा दुश्मन कॾहिं बि कामयाब कोन थींदा। औलिया अल्लाह जो दुश्मन हिते बि ख्वार, आख़िरत में बि ख्वार। मौलाना जलालुद्दीन वरी इन हदीस जो तर्जुमो कयो आहे। चओ सुभान अल्लाह, ॾाढे चओ सुभान अल्लाह। थका त न आहियो न? घर खुदा, सुभान अल्लाह चओ। घर खुदा ख्वाहद के पर्दा कस दर्द मैल शंदर तान ए पाका कुनद। आरिफ रूमी रहमतुल्लाह अलैह फरमाए थो त जेकॾहिं अल्लाह पाक कंहिंखे ख्वार कंदो आहे, कंहिंखे ज़लील कंदो आहे, कंहिंखे रुसवा कंदो आहे, कंहिं ते ॾमिरबो आहे, त पोइ उनखे अलाह कुहाड़ी कोन हणंदो आहे, बंदूक कोन हणंदो आहे, लठ कोन हणंदो आहे। छा कंदो आहे? चवे थो घर खुदा ख्वाहद के पर्दा कस दर्द मैल शंदर तान ए पाका कुनद। जंहिंखे अल्लाह ख्वार कंदो आहे, जंहिंखे अल्लाह ज़लील कंदो आहे, जंहिंसां अल्लाह दुश्मनी कंदो आहे, उनखे रब करीम एॾह लॻाए छॾींदो आहे जो अल्लाह वारनि जी गिला ऐं गीबत कंदो आहे। पोइ जेको अल्लाह वारनि जी गिला ऐं गीबत कंदो आहे सो रब जे अज़ाब में हूंदो आहे। छा में हूंदो आहे? ख़ुदा जे नमर में हूंदो आहे, रब्बुल आलमीन जे अज़ाब में हूंदो आहे। ऐं जेको अल्लाह वारनि जी तारीफ़ कंदो आहे, अल्लाह ताला जे रहमत जी छांव में हूंदो आहे। रब चवंदो आहे मुंहिंजे यारनि जो यार आहे, दोस्त रा कर दोस्तदारी, दोस्त अशरा दोस्तदार। यार सां तोखे यारी रखणी आहे त यार त प्यारो हुजे, पर यार जा यार बि तोखे प्यारा हुजनि। मजनू वेचारे जी मोहबत ही लैला सां। पोइ अदा हिकिड़े ॾिहाड़े हिकिड़े माण्हू ॾिठो त कुते जा पेर बीठो त चुमे। पाए सग बोसीद मजनू खल्क गुफ्ता ईंच सूद गुफ्त ई सग गाह गा दर कूड़ लैली रफ्तबूद। मजना तू इंसान हिन कुते जा पेर तो चुमी। चई अदा छा कयां, मूंखे मोहब्बत आहे लैला सां, लैला ते त पहुची कोन थो सघां, पर हिन कुते खे मूं ॾिठो त जाथो लैला मुंहिंजी ईंदी वेंदी आहे। उन गलीअ में हिकु कुतो घुमियो पिए, मन हिन जा पेर लैला जे पेर ते अची विया हुजनि। जे लैला जा पेर नथो चुमे सघां त भला कुते जा त पेर चुमिया। कुर्बान वञा उन आशिकनि तां जन इश्क जो सबक ॾेई छॾियो आहे ऐं दुनिया खे ॿुधायो आहे त निस्बत जो ख़्यालु कबो आहे, अदब कबो आहे, एतिराम कबो आहे। औलिया अल्लाह सां मोहब्बत, ख़ुदा सां मोहब्बत आहे। औलिया अल्लाह सां दुश्मनी, ख़ुदा सां दुश्मनी आहे। जेको अल्लाह वारनि जी तारीफ़ करे उहो अल्लाह जी तारीफ़ थो करे, ऐं जेको अल्लाह वारनि जी गिला करे सो ख़ुदा जी गिला थो करे। पुछो रूमी खां, अॼु त रूमी जी ॻाल्हि मुंहिंजे आॾो अची वई आहे। चओ सुभान अल्लाह, दिलि खोले चओ सुभान अल्लाह। जे पंहिंजे मुल्क जो भेटाई आहे न साईं, सिंध जो भेटाई त रूम जो भेटाई वरी मौलाना जलालुद्दीन रूमी आहे। ओ फरमाए थो हर ख्वाहद हम नशीनी बाखुदा गो नशीन दे दर हुजूरे
औलिया। मौलाना रूमी जड़ो आलम तो चवे जैके अल्लाह सा कचहरी जो शौक़ आ। चओ सुभान अल्लाह। ॾाढे चओ सुभान अल्लाह। कहिड़ो शौक़ अथसि मां कंहिंसां कचहरी कयां। ॾाढे चओ अल्लाह सही कचहरीअ खां पाक आ। अल्लाह सही ॾिसण खां पाक आ। अल्लाह सही असां सां गॾिजी वेह इन खां पाक आ। असीं अल्लाह सां गॾिजी वेहूं उन खां पाक आ। रब करीम जी ज़ात बाबरकात लैस कमिस्लिही शैउन। खुदा जे मिसल का भी शइ कान्हे का। अल्लाह पाक हर शइ खां पाक आ। पर रूमी साईं फरमाए थो जेकॾहिं तोखे अल्लाह जी कचहरी खपे त वञ वञी कंहिं वलीअ जी कचहरीअ में वेह ॼण तूं अल्लाह जी कचहरीअ में वेठे। अल्लाह वारे जी कचहरी कई ॼण तूं अल्लाह सां कचहरी कई। अल्लाह वारनि जी कचहरीअ में फ़ाइदो कहिड़ो आहे? यक ज़माना। चओ सुभान अल्लाह। यक ज़माना सोहबत बा औलिया बेहतर से 100 साल ताअत बेरिया। चवे तो जेकॾहिं कंहिं कामिल वलीअ जी कचहरीअ में तोखे हिकिड़ी घड़ी सोहबत जी मिली वञे तो वह हिकिड़ी घड़ी सोहबत वारी जेका वलीअ जे कचहरीअ में तोखे मिली आहे उहा तुंहिंजे 100 साल जी इबादत खां बि भली आहे। न को पाण जी उम्र 100 साल आहे न को पाण 100 साल इबादत करे सघंदासूं। पर आरिफ रूमी रहमतुल्लाह अलैह फरमाए थो जेकॾहिं तोखे 100 साल जी इबादत जो सवाब खपई त कंहिं वलीउल्लाह जी कचहरीअ में वञी वेह। उते हिकिड़ी घड़ी बि जेकॾहिं कंहिं ख़ुदा जे वलीअ जी सोबत में वेठे त तोखे 100 साल जी इबादत जो सवाब मिली वेंदो। भला हिकिड़ी ख़बर जो ठरो था अलाए बरो था। ॾाढे ॾाढे सभई चओ वो छेड़े वारा कोन था ॻाल्हायो बाबा। चओ ठरो था बरो था। अल्हम्दुलिल्लाह हथ खणनि था ॿाहिरां बि छेड़े वारा हथ खणनि। मालूम थियो त ख़ुदा जा वली अल्लाह खे एतिरा प्यारा आहिनि जो अल्लाह ताला फरमाईंदो आहे त उनखे विलायत कमाई सां कान मिलंदी आहे। विलायत उनखे आउं पाण ॾींदो आहियां। केरु ॾींदो आहे? हेॾे त निहारियो ॾे न अलाह। चवंदा ॾे अलाह सड़े वरी बंदो। छो न सड़जे? अल्लाह जे वलीअ खे ॾिसी ठरजे ऐं चइजे। ऐं अल्लाह जे वलीअ जी निशानी ॿुधायांव। क़ुरान शरीफ़ जी आयत जेका पढ़ियमि उहा त पोइ थो ॿुधायां पर मदीने वारे फरमायो पाण फरमाइनि था वलीउल्लाह जी निशानी कहिड़ी आहे? इज़ारु ज़ुक्र अल्लाह। ख़ुदा जे वलीअ जी निशानी ॿियूं बि त घणियूं हल पर हिकिड़ी हीअ बि निशानी आहे जो उनखे ॾिसजे त अल्लाह यादि अची वञे। उनजे कचहरी में वेहजे त दिल में सिर्फ़ अल्लाह जो यादगीरो अचे। वरी 15 मिंट वेह खणी अधु कलाकु वेह चाहे 2 मिंट वेह पर इहा वलायत जी निशानी हूंदी आहे त उनजे सोबत में वेहण खां बाद में इंसान जो दुनिया खां ख़्याल कटिजी वेंदो आहे ऐं हुनजी दिलि चवणु शुरू कंदी आहे अल्लाह। चओ चओ ॾाढे चओ अल्लाह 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 अल्लाह। हुनजे वार मां रग रग मां हुनजे ज़ुबान मां हुनजे दिल मां हुनजे उज़वे मां अल्लाह जो ज़िक्र जारी थी वेंदो आहे। इन्हीअ जे करे जो अल्लाह वारे जे सोहबत में वेहंदो आहे पोइ अल्लाह वारे जी सोहबत जेका तोखे हिकिड़ी घड़ी मिली पवे उहा 100 साल जे इबादत खां भली हूंदी आहे। मुंहिंजा दोस्त हुनखे विलायत वलीअ खे अल्लाह ॾिनी आहे त जेको पीरनि जो पीर अब्दुल कादिर जीलानी आहे सो त सभिनी वलीअनि जो सरदार आहे। आओ त सम्झां थो त कंहिं बि माण्हूअ खे इख़्तिलाफ़ न हुजणु खपे पीरान पीर जी ज़ात में। मुंहिंजे ख्याल में मुंहिंजो ख्याल आहे ॿियनि जी मर्ज़ी सां आऊं बदल कोन आहियां लेकिन मुंहिंजो ख्याल आहे त पीरान पीर उहा हस्ती आहे जो जंहिंखे बि ईमान जो रत
वरतीअ जेतिरो बि ज़रूरो हूंदो सो पीरान पीर जो नालो ॿुधी ठरी पवंदो। ये आहे या ना यादा छो त पीरान पीर रहमतुल्लाह अलैह रुगो वलियो कोन्हे लेकिन वलियन जो सरदार आ। हाणे थोरो होसे पाक जो ज़िक्र खैर तहां जे आॾो थिए ख़बर पए त गौस पाक कहिड़ो आ, हुन जो मक़ाम कहिड़ो आ, हुन जो मर्तबो कहिड़ो आ, पाण केरु आ। हिकिड़ो दफ़ो पढ़ो सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। बुलंद आवाज़ से सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। अब विच में तव्हांजो 5 मिनट टाइम वठां थो। 5 मिनट असांजे शागिर्द मौली साहब तव्हांखे किताबनि जो ऐलान करे ॿुधायो न बाबा। उन में हिकिड़ो किताब जेको चई सीरत मुस्तफ़ा, चओ सुभान अल्लाह। ॾाढे चओ सुभान अल्लाह। इहो मुंहिंजे महबूब करीम जे सारी ज़िंदगीअ जो अहवाल आहे। ऐं इहो बि तव्हांखे ॿुधायां त सिंधी ॿोली में इहो पहिरियों किताब आहे। अॻ में जेके भी किताब हुआ अरबी में हा, फारसी में हा, उर्दू में हा, ॿियनि ॿोलियुनि में हा, सिंधी ॿोली में नबी करीम जे पूरी ज़िंदगीअ जो अहवाल, जंहिंमें सोने नबी पाक अलैहिस्सलाम अम्मा जे पेट में कीअं आया, कीअं मुंहिंजे नबी पाक जी विलादत थी, कीअं मोहम्मद करीम जी अम्मा थी चवे त मूंखे 1500 मील ताईं शाम जूं माड़ियूं नज़र आयूं, कीअं मुंहिंजे महबूब करीम जा मोजज़ा थिया, कीअं दाई हलीमा वटि रहियो, कीअं वरी मके में मोटी आयो, कीअं 30 साल 40 साल मुंहिंजे नबी पाक मके में ज़िंदगी गुज़ारी, वरी नबी करीम जे ज़ात बाबरकात नबूवत जो ऐलान कयो, वरी मके में ज़िंदगी गुज़ारे, वरी हिजरत कयऊं, वरी मदीने पाक विया, ऐं मुंहिंजे महबूब पाक जे सॾ ते कीअं वण हली आया, कीअं चंड चीरजियो, कीअं लथल सिज मोटी आयो, कीअं मोल गोह मोहम्मद करीम जे इशारे सां झेरी थी करे कलमा पढ़ण लगी वई। अहिड़ो सुहिणो ज़िक्र आहे, अहिड़ो सुहिणो ज़िक्र आहे। आओ तो चवां ख़ुदा जो कसम आहे न, हिकिड़ो दफ़ो राति जे टाइम ते सुम्हण खां अॻु में वुज़ू करे 4-5 वर्क पढ़ंदे त दिलि चवंदई त सॼो पढ़ी पूरो करे पोइ सुम्हां। ऐं आलिमनि ऐं बुज़ुर्गनि इएं बि लिखियो आहे त जंहिंखे नबी करीम जी ज़ियारत जो शौक़ु हुजे, उहो सीरत मुस्तफ़ा जो किताब जेकॾहिं बावज़ू पढ़ी राति जो रोज़ानो बिना नागे 2-3 रातूं पढ़े, हुन जो हफ़्ते खां अॻे भाग खुली पवंदो, सोने नबी जो दीदार थी वेंदो। ॿिया किताब वठो या न वठो तव्हांजी मर्ज़ी, पर 2-3 कापियूं आऊं खणी आयो आहियां जाती वारनि जे लाइ। ऐं सीरत मुस्तफ़ा जो किताब इहो तव्हां वटि हर घर में हुजे, हर मुस्लमान वठे, का वॾी ॻाल्हि कान्हे। 200-300 रुपया जे ख़र्च थी आहे, तव्हांजे घर में बरकत वारो किताब हूंदो, तूं पढ़ंदे तुंहिंजा बच्चा पढ़ंदा, मदीने वारो राज़ी थी पवंदी, ऐं तोखे ख़बर पवंदी त मुंहिंजे नबी जी ज़िंदगी कहिड़ी आहे। सीरत मां मुराद आहे नबी पाक जी ज़िंदगीअ जो अहवाल। इहो ज़रूर पढ़ो, ज़रूर ख़रीद कयो। बहरहाल हाणे ॻाल्हि पे कमु तोखे त पीरान पीर केरु आहे। बुनियादी ॻाल्हि सभ खां पहिरीं ॻाल्हि त पीरान पीर सचो सैयद आहे। खुली चओ त मां बि ठरी पवां। चओ सचो सैयद आहे, चओ ॾाढे चओ। सैयद बि कीअं जो इमाम हसन जो बचड़ो, इमाम हसन अलीअ जो बचड़ो, इमाम हसन फातिमत ज़हरा जो बचड़ो, फातिमत ज़हरा सोने मोहम्मद करीम जी न्याणी, ऐं हज़रत हसन अलीअ जो पगदार पुट। अब पग वॾे ते हूंदी आहे नंढे ते? ॾाढे ॻाल्हायो।
वॾे खां वॾो आहे इमाम हसन, नंढे खां नंढो आहे इमाम हुसैन, जेके ॿई मुंहिंजे महबूब करीम जी प्यारी न्याणी ख़ातून जन्नत जा बचड़ा आहिनि। ऐं उहा ख़ातून जन्नत केरु आहे? मुंहिंजे मुहम्मद करीम जे अखियुनि जो ठार आहे। आला हज़रत अज़ीमुल बरकत मुजद्दिद दीन व मिल्लत मौलाना शाह अहमद रज़ा खान फाज़िल बरेलवी फरमाए थो, सैयदा ज़ाहिदा तय्यबा ताहिरा। सुभान अल्लाह जो आवाज जोर सां अचणो खपे। सैयदा ज़ाहिदा तय्यबा ताहिरा, याने खातून जन्नत पे लाखों सलाम, मुस्तफा जाने रहमत पे लाखों सलाम, शम्ए बज़ में हिदायत पे लाखों सलाम। हिकिड़ी तोखे बुखारी शरीफ की हदीस ॿुधायां। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आया पे, सोनो इमाम हसन नंढड़ो आ, ॿारड़नि वांगुरु ज़मीन ते रांदि खेॾी रहियो आ। ज़मीन ते वेहण जे करे इमाम हसन जे कमीस खे बि मिटी लॻल हुई, जिस्म पाक खे बि मिटड़ी लॻल हुई। मुंहिंजे इमाम हसन खे नबी पाक ॾिठो, साहबा किराम नबी पाक सां गॾु हल पाण जीअं जो हलंदा पे आया त सोनो नबी करीम जी इमाम हसन जे घर में वेही रहियो। चओ सुभान अल्लाह। ऐं इमाम हसन खे नबी पाक खयो, खणी करे नबी पाक उन जे जिस्म तां कपड़नि तां मिटी खे साफ़ कयो। साफ़ करे पाण असहाबनि ॾे निहारे फरमाइनि था, ओ मुंहिंजा सहाबियो। असहाबनि जो लब्बैक या रसूल अल्लाह। पाण फरमाइनि था, हाज़ा इब्नी सय्यदुन। ॾाढे चओ सुभान अल्लाह। हाज़ा इब्नी सय्यदुन, ही मुंहिंजो बचड़ो वा, ऐं अव्हां खे ॿुधाए थो छॾियां त ही मुंहिंजो बच्चो सरदार वा। छा आहे? लअल्लल्लाहु युस्लिहु बैन फ़िअतैनिल अज़ीमतैन मिनल मुस्लिमीन। ओ मुंहिंजा प्यारा सहाबियो, मां मोहम्मद करीम ॾिसी रहियो आहियां, ग़ैब वारी अख सां ॾिसी रहियो आहियां त हिकिड़ो वक़्तु ईंदो, अल्लाह पाक हिन मुंहिंजे बच्चे जे हथां मुसलमाननि जे ॿिनि जमात में जेके ॿई मुसलमान हूंदा ऐं पाण में विढ़ण जे लाइ तयार थी ईंदा, पर उहो वक़्तु ईंदो जो हे मुंहिंजो बच्चो विच ते अची मुसलमाननि में ठाह कराए छॾींदो। सभई चओ सुभान अल्लाह, ज़ोर सां चओ सुभान अल्लाह। ख़ुदा जो कसम आहे, कुर्बान वञा मोहम्मद करीम तां 30 साल गुज़री विया। घणा? ॾाढे चओ घणा? 30 साल गुज़री विया। 30 सालनि खां पोइ हो वक़्तु आयो जो हिकिड़े पासे कूफे जा मुसलमान तलवारूं खणी 25,000 निकिरी आया, ॿिए पासे वरी शाम जा मुसलमान 45,000 मुजाहिद तलवारूं खणी निकिरी आया। कूफे वारा भी मुसलमान, शाम वारा भी मुसलमान। जंग लड़ण वारी हुई, हज़ारे हेॾो भी मुसलमान मरण हा, हेॾो भी मुसलमान मरण हा। पर मुंहिंजे नबीअ जी ॻाल्हि सची थी, विच ते इमाम हसन अची पियो, ॿिन्ही जमातुनि जो ठहराव करे छॾियईं। मुझे हबीब पाण फरमायो त हाज़ा इब्नी सय्यदुन, ही मुंहिंजो बच्चो सरदार आ। उन्ही सरदार बच्चे, नबी जे बच्चे, अलीअ जे पगदार पुट, खातून जन्नत जे वॾे पुट इमाम हसन जी औलाद मऊ आहे, पीरनि जो पीर अब्दुल कादिर जीलानी चओ हसनिया, खुली चओ हसनिया, सभई चओ हसनिया। यानी कंहिंजी औलाद आहे इमाम हसन मुजतबा जी औलाद आहे। ऐं मुंहिंजे महबूब करीम जो औलाद जेकॾहिं हुसन जो आहे त बि असांजे अखियुनि ते जे हुसैन जो आहे त बि अखियुनि
छो त इमाम हसन हज़रत पीरान पीर जो ॾाॾनि में ॾाॾो आहे। वरी करबला वारो हुसैन पीरान पीर जो नानक में नानो आहे। यानी पीरान पीर जे बाबे जो ताल्लुक हसनी सैयदन सां है ऐं अम्मा जो ताल्लुक पीरान पीर जी अमर जो ताल्लुक वरी सोने हुसैन सां आहे। सभई चो त नबी जो सॼो खानदान अखियुनि ते। चओ चओ। मौलाना अहमद रजा फरमाए तो तेरी नस्ल पाक में है बच्चा बच्चा नूर।